जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करथन। जंगल के खाली भूमि म हरियाली लाए के उद्देश्य ले वन अउ जलवायु परिवर्तन विभाग द्वारा जगह-जगह सीड बॉल छिड़काव के अभियान चलाए जावत हे, ताकि जंगल म हरियाली छाए रहे। वन आवरण ला बढ़ा के हरित वातावरण प्रदान करे जाए बर ए अभियान ला खास माने गए हे। विश्व म पर्यावरण के दृष्टि ले पेड़ के एक अलग ही महत्व हे, लेकिन अब देश-विदेश म शहरीकरण के चलत लोगन ला स्वच्छ हवा ले वंचित रहे ला घलो पड़त हे। अही समस्या ला दूर करे बर वन अउ जलवायु विभाग द्वारा जंगल ला हरा-भरा बनाए बर पौधारोपण के संगे-संग सीड बॉल के छिड़काव करे जावत हे। अइसे मानना हे के बारिश होवत ही ए अंकुरित होही, जेन ह धीरे-धीरे पौधा अउ बाद म पेड़ बन जाही। अही अभियान के तहत सीपत वन परिवृत्त के अंतर्गत भरुवाडीह, पोड़ी, कारी छापर, ठरकपुर जंगल म वन अउ जलवायु विभाग ह ग्रामीण अउ जनप्रतिनिधि मन लंग सीड बॉल छिड़काव अउ उन्नत किस्म के सब्जी, भाजी, बीज वितरण करिस। डिप्टी रेंजर अजय बेन ह बताइस के जंगल ला हरा-भरा बनाए जाए बर 5000 सीड बॉल छिड़काव के लक्ष्य रखे गए हे। जंगल के महत्व ला बढ़ाए जाए बर ए अभियान के ग्रामीण मन सराहना करत हे। कार्यक्रम म छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर, जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी, दिलेंद्र कौशिल, राजू सूर्यवंशी सहित सब्बो वन विभाग के अधिकारी, कर्मचारी अउ ग्रामीण मन मौजूद रहिन। आज का कार्यक्रम जो है वन एवं जलवायु परिवर्तन विभाग के निर्देशानुसार और हमारे माननीय वन मंडलाधिकारी बिलासपुर, उप वन मंडलाधिकारी बिलासपुर के निर्देशानुसार सीपत परिवृत्त में सीड बॉल छिड़काव एवं वन प्रबंधन समितियों के सदस्यों और ग्रामीणों को सब्जी भाजी बीज का वितरण का महाअभियान चलाया गया, जिसके तहत स्थानीय जनप्रतिनिधियों को बुलाकर सीड बॉल का छिड़काव जंगल क्षेत्र में कराया गया एवं स्थानीय निवासियों को चार-पांच प्रकार की उन्नत किस्म की सब्जी भाजी बीज का वितरण किया गया। लगभग क्षेत्र या गांव संख्या क्या है? सीपत क्षेत्र में लगभग 5000 सीड बॉल का जो है लक्ष्य मिला है, जिसमें हमने 5500 के आसपास बनवाया है और प्रॉपर इस क्षेत्र में अभी जनप्रतिनिधियों के माध्यम से लगभग 800 सीड बॉल का छिड़काव किया गया।